मौत कुआं के जस्ट सामने में टोरा टोरा वाला झूला, नाव वाला झूला, आगे ब्रेक डांस वाला झूला, ओकर आगे में हे आकाश झूला और ओकर आगे में हे रेल वाला झूला। और यहाँ की दूरी की बात करूँ तो अंबिकापुर से लगभग 35 किलोमीटर। और ये है मेन गेट, यहीं से जाते हैं आगे देवगढ़ के मंदिर, शिव मंदिर। ये मौत के कुआं के अंदर के नज़ारा। ये नीचे में गाड़ी है तीन ठो। तो इसे फ्री में देख लिया था, कल से पैसा लगही यहाँ आए में। और पूरा एकदम तैयारी जोर शोर से चलत हे। अभी हम आ गए हैं दूसरा साइड और इधर है टोरा टोरा वाला झूला और इधर है पूरा जूस के दुकान। इधर आप मन ला हर एक प्रकार के जूस मिल जाही, स्प्राइट से लेके माजा तक, कोका कोला से लेके थम्स अप तक। जय जोहार संगवारी हो, त स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स में। तो आज हमन आए हन आप मन ला दिखाए देवगढ़ के मेला के तैयारी बहुत ही धूमधाम से होवत हे। कल है 18 फरवरी महाशिवरात्रि और कल से मेला यहाँ चालू है। 18 फरवरी से लेके 20 फरवरी तक यहाँ मेला 3 दिन के, हर साल यहाँ 3 दिन के मेला रहेल और बहुत ही धूमधाम से यहाँ तैयारी करत हैं, बहुत ही धूमधाम से मेला यहाँ मनात हैं और बहुत ही मज़ा आए वाला है। तो सब कोई यहाँ मेला में, तो चलो आप मन ला तैयारी दिखात हों। तो चलो ये शानदार वीडियो ला शुरू करथन। और यहाँ से है मेला चालू और इधर मूर्ति रखिन हे, बहुत ही सुंदर सुंदर मूर्ति है यहाँ, शायद यही जगह लगाही, कल अइहा तो देख लिहा। और यहाँ से मेला चालू है। ये साल तो बहुत ही ज़्यादा भीड़ होए वाला है। और इधर पूरा दुकान उकान के तैयारी चलत है। और आगे में लिखे से देवगढ़ धाम आपका हार्दिक अभिनंदन करता है। और इधर पिकअप, अगल बगल में बहुत सारा दुकान मिल जाही आप मन ला, होटल मिल जाही आप मन ला, सेव संतरा के दुकान मिल जाही। इधर है सेव संतरा और आगे में दिखत है मौत के कुआं और का बोलते हैं, आकाश झूला है वो। और बहुत ही मज़ा वाला है मेला में। तो सब झन अइहा, इधर ठेला है, ठेला नहीं होटल है, पूरा मीठा है इधर। और इधर भी बहुत ही सुंदर सुंदर मिठाई है। और ये है मेन गेट, यहीं से जाते हैं आगे देवगढ़ के मंदिर, शिव मंदिर। और इधर होटल मिल जाही आप मन ला, आगे में सील लोढ़ा मिल जाही। और इधर आकाश झूला तैयार हो गइसे और इधर बहुत सारा झूला तैयार होवत हे, ये रेलगाड़ी छुक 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 छुक। और आगे में आकाश झूला है और ओकर आगे में भी आकाश झूला, आकाश झूला नहीं है, वो डोंगा वाला है, नाव वाला। और ओकर आगे में है वो मौत के कुआं। और इधर पूरा किराना के सामान है। बहुत ही तैयारी चलत है धूमधाम से। 18 फरवरी से लेके 20 फरवरी तक पूरा यहाँ मेला रही और बहुत ज़्यादा भीड़ रही। और ये है आकाश झूला और ये है ब्रेक डांस वाला झूला और आगे में है नाव वाला झूला और ओकर आगे में है मौत के कुआं। और इधर लइका मन बा बनात हैं। और आज भी थोड़ा मोड़ा भीड़ है, आज भी देखे इन्हें कि कल का का रही करके। और इधर कुछ इस प्रकार से लगाते हुए पूरा ऊपर चढ़ात हे। ये आकाश झूला बनत हे और इधर रेल वाली है और इधर ब्रेक डांस वाला झूला और ये नाव वाला झूला और ये भैया टोरा टोरा वाला झूला। मौत कुआं के जस्ट सामने में टोरा टोरा वाला झूला, नाव वाला झूला, आगे ब्रेक डांस वाला झूला, ओकर आगे में है आकाश झूला और ओकर आगे में है रेल वाला झूला। और ये है लइका मन के रेलगाड़ी। और ये है छोटा भीम के जग्गू, और ये है जिप्सी, और इधर ट्रैफिक पुलिस, और इधर है गुप्ता डीजे साउंड तातापानी, और ये है मौत कुआं। मौत कुआं के आगे में इधर से पूरा वहाँ में, का बोलथे, मंदिर तक, पूरा यहाँ से लेके पूरा मंदिर तक, पूरा यहाँ तक होटल मिलही आप मन ला। अगर आप मन ला यहाँ मेला में आके अगर भूख लगत हे तो ये लाइन में आ जइहा। तो मौत कुआं है, मौत कुआं से आगे पूरा होटल लगे रही। ये मौत के कुआं के अंदर के नज़ारा, ये नीचे में गाड़ी है तीन ठो, यही वाला गाड़ी पूरा राउंड मारही, और शायद कार भी है बाहर में, कार भी चलही अंदर में। अनाउंस करे बर पूरा चोंगा है। और इधर से कुछ ऐसा है नज़ारा, बहुत ही खूबसूरत पूरा नज़ारा है। यहाँ से पूरा ड्रोन शॉट जैसे दिखत हे, लगत हे, ऐसा लगत हे कि ड्रोन चलात हों। अभी मैं हूँ मौत कुआं के ऊपर में, और उधर भी झूला है और इधर पूरा मस्त दिखत हे नज़ारा। तो ऐसे फ्री में देख लेथन, कल से पैसा लगही यहाँ आए में। और पूरा एकदम तैयारी जोर शोर से चलत हे। इधर भैया ओमन ऊपर चढ़िन हे, पूरा एकदम जोर शोर से तैयारी चलत हे, एकदम जोर शोर से। काबर कि कल से मेला है, कल है 18 फरवरी, और आप मन वीडियो भी 18 फरवरी के देखत हो, काबर कि मैं आज तो अपलोड नहीं कर पाहूँ, और आज शूटिंग करत हूँ मैं, आज है 17 फरवरी के। और इधर है टोरा टोरा वाला झूला। और यहाँ की दूरी की बात करूँ तो अंबिकापुर से लगभग 35 किलोमीटर, उदयपुर से लगभग 20 किलोमीटर और सूरजपुर से लगभग 25 किलोमीटर है। और अगर आप मन यहाँ आए के मन होही, मेला देखे के मन होही या घूमे के मन होही तो यहीं आ जाओ। और 18 फरवरी के बहुत ही ज़्यादा भीड़ रहेल। अगर भीड़ देखना होही तो 18 फरवरी के आओ, या कम भीड़ देखना होही तो ओकर बाद भी आ सकत हो। और बहुत ही यहाँ भीड़ रहेल, बहुत ही मज़ा आयल। तो यहाँ एक बार जरूर आओ मेला देखे। और आगे में वो जो दिखत हे बालू बालू, वो वाला है रेड नदी। रेड नदी के जस्ट किनारे में शिव मंदिर है। शिव मंदिर के जस्ट बगल में सब मेला लगेल। शिवरात्रि के दिन से चालू है यहाँ मेला। शिवरात्रि के दिन बहुत ही ज़्यादा भीड़ रहेल, बहुत ही ज़्यादा श्रद्धालु मन आथे, पूजा पाठ करथे और मंदिर में बहुत ही लंबा लाइन रहेल। सुबह से लाइन लगे रथे, उपवास रथे और शाम तक पूजा पाठ करके घर वापस जाते हैं घूम घाम के। तो ज़्यादा दूर भी नहीं है, आ जाओ, काबर कि साल में एक ही बार तो यहाँ मेला लगेल। बहुत ही मज़ा आयल, मैं तो रोज़ आऊँ यहाँ। इधर पूरा होटल के सामान है, पूरा मिठाई के सामान है। इधर बनत हे पुलिस प्रशासन केंद्र, पुलिस सहायता केंद्र सब। और यहाँ अगर कोई अपन के साथी अगर भुला जात हे या कुछ भी प्रॉब्लम होवत हे तो यहाँ पुलिस मन के सहायता ले सकत हो आप मन। और इधर है पूरा जूस के दुकान, इधर आप मन ला हर एक प्रकार के जूस मिल जाही, स्प्राइट से लेके माजा तक, कोका कोला से लेके थम्स अप तक। और इधर लइका मन बर खिलौना, घर में रखे बर गुलदस्ता, लइका मन बर चश्मा और बहुत ही कुछ सामान। अभी हम आ गए हैं दूसरा साइड और इधर है टोरा टोरा वाला झूला और इधर है आकाश झूला जो कि एकदम रेडी हो गइस हे। और इधर टोरा टोरा वाला झूला में लाइट वाइट लगत हे, वो भी रेडी हो ही गइस हे, लाइट वाइट लगत हे। इधर आप मन ला मिल जाही घरेलू सामान जैसे कि कढ़ाई और इधर गैंती, सब्बल, सब चीज़ मिल जाही। इधर सौर ऊर्जा वाला टंकी लगिस हे, अगर आप मन ला यहाँ आके बाद प्यास लगत हे और तो यहाँ आके पानी पी सकत हो। और यहाँ से जस्ट सामने में है शिव मंदिर और आगे में गेट भी बनाइन हे। तो चलो आप मन ला गेट दिखात हूँ कैसे बनाइन हे, मतलब कैसे जाना पड़ही वहाँ तक। और यहाँ पूरा पूजा के सामान मिल जाही आप मन ला। मंदिर के जस्ट सामने में ही आप मन ला सब चीज़ सामान मिल जाही पूजा के। और इधर नारियल, अगरबत्ती, फल फूल, पूरा सब चीज़ है। मंदिर के पास कुछ ऐसा है, कुछ ऐसा नज़ारा। और यहाँ से चालू है लाइन, यहाँ से चालू, फिर वहाँ से अंदर जाए के बाद फिर इसमें वापस आना है, फिर यहाँ से फिर जाना है, फिर उधर से ऐसे वापस आना है, फिर जाना है गेट में। और अगर आप मन यहाँ मेला देखे आत हो तो कमेंट करके ज़रूर बतइहा। मंदिर के जस्ट बगल में इधर पूरा स्टूडियो रही, बरगद पेड़ है, बरगद पेड़ के पूरा एक भांवर में स्टूडियो रही। तो यहाँ फोटो वोटो खिंचवा सकत हो आप मन, और इधर भी फोटो खिंचवा सकत हो खड़ा होके। तो वही है आज के तैयारी। आशा करता हूँ आप मन ला वीडियो पसंद आइस होही। पसंद आइस होही तो लाइक करो वीडियो ला, चैनल ला सब्सक्राइब करो अगर देवगढ़ मेला के पार्ट देखना होही तो। देवगढ़ मेला के हर वीडियो मोर चैनल में आत रही, तो सब्सक्राइब करो आप मन के अपन यूट्यूब चैनल राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स ला। तो ठीक है, फिर मिलथन आप मन से महाशिवरात्रि के दिन यहाँ मेला में। तब तक के लिए जय जोहार छत्तीसगढ़, जय हिंद।